राधा स्वामी बहन जी। अरे, बफोरा हो गे मोला। खुल डरे हो। ते का किहिस रे? ले बन जाही किहिस। बन जाही किहिस? हाँ। देख, हाँ। आज से बन गे रखवार। रखवार। ड्यूटी भाई। ड्यूटी। काम में थोड़ा वही चूक किया ना बेटा, हाँ। तुम्हारी नौकरी खा जाऊंगा मैं। ये दादा, मोर नौकरी भर ला झन खाव दादा। काबर? काबर? तुही मन मोर दाई ददा। हाँ। अउ तुही मन मोर डइकी लइका। अरे, वो एकेन जुड़े हे, तेकर नाम ले खसल देथे। ए, हाँ। सियान मन के कहना है। हाँ। एक हे 5 कट्ठा जेवर। जेवर। अउ तिहार बार के पौनी पसारी आनी। आनी। ए, हाँ। अरे कमो करते हैं। हाँ। सब गांव भर के नाचे देखे लागे। हाँ, बात के। है नहीं? हाँ। हर गली मोहल्ला में सुन्ना हो गे। अच्छा। कोई कोई गली में चोर घुस गे कहा। चोर? चोर। पेट कुकुर हाथ में चोर? हाँ। अच्छा। एक काम कर, हाँ। ये हर गली मोहल्ला पर गश्त लगाते हैं। ऐसे? हाँ। ले ठीक है, आओ। जागे जागे सुतहूँ अउ सुते सुते जागना हे हो। जागे जागे सुतहूँ अउ सुते सुते जागना हे हो। दीवाना पूछ लेगा तेरा नाम पता, दीवाना पूछ लेगा तेरा नाम पता, दीवाना पूछ लेगा तेरा नाम पता, दीवाना पूछ लेगा तेरा नाम पता। चाहे तू बता, चाहे ना बता, तू बता क्या है, तू बता। दीवाना पूछ लेगा तेरा नाम पता, दीवाना पूछ लेगा तेरा नाम पता, दीवाना पूछ लेगा तेरा नाम पता। चलो संगवारी हो, हमरो यहाँ बाबूजी बोलत रहिसे कि बेटा शादी के योग्य हो गे हस, शादी कर ले। शादी करे बर तो करहूँ संगवारी हो, लेकिन लड़की पता नहीं करे हँव। अच्छा हाँ, एक बात अउ बोले रहिस बाबूजी ह कि भांठा गांव वाला उत्तम भैया से मुलाकात कर लेबे कहिके। चलना चाहिए भैया के पास में। पूछ लेगा, वो पूछ लेगा, पूछ लेगा, पूछ लेगा। Hello, hello, hello. पूछ लेगा, वो पूछ लेगा, पूछ लेगा, पूछ लेगा। हाँ उत्तम भैया, बस का बा? भैया? भैया? हेलो, अरे कोन हस गा? अच्छा, ठाकुर राम। भैया। अरे खुशी रह बाबू, खुशी रह। बड़ दिन के बाद में आना होइस, कहाँ जात हस गा? ए भैया, तोरे कर आत रहेंव एक ठो काम लेके। अच्छा, अच्छा, का काम हे जी? हमर यहाँ बाबूजी ह कहीं बात कहे रहिस का गा? अच्छा, तोर बाबू साथ एक दिन मुलाकात होए रहिस हे, हाँ। तो वो ह तोरे बारे में चर्चा करत रहिस जी, फेर बात कइसन हे ते? वो ह कहत रहिस हे कि इस साल हमर यहाँ ठाकुर राम के अलवा जलवा शादी ल कर देतेन गा, त एक आध झन लड़की वड़की पता करे रहिबे, तो अइसे कहिके मोला वो ह तोरे बारे में बतात रहिस हे। बस भैया, उहीच काम लेके आए हँव। अच्छा, त लड़की देखे ल जाना हे? हाँ। कोनो कर पता लगाए हस नहीं गा? हाँ, वैसे तो मैं हा सुने बर सुने हों दू चार जगह, हाँ। लेकिन चल तो भला एदे तिरगा वाले दाऊ घर घलोक एक झन लइका हे, सुने हों मैं। अच्छा। त उहीचे जाबो? आज तो खाली हस का गा? हाँ बाबा, आज तो खाली हों मैं। त चल ना भैया, आजे चल देथन। अच्छा, ले चल। चल, चल। अउ सुते सुते जागना हे हो। राम, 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 राम। मैं गांव वाले मन ला मैं बारंबार कहे रहे हों, मैं रखवारी करे बर करहूं ददा, फेर गोल्लर भर मत ढीलना कहिके। यहाँ दे दाई, वाह, बर देंग वाह लाल रंग के गोल्लर ऊपर झपा गे हों। ओकर बाँच गेन ते बाँच गेन, ओकर सींग कोई पोटी में निंगतिस ते परान छूट देतिस अभी। अरे, अरे। कस रे, तोला हमन गोल्लर असन दिखथन रे? ये दाई, मैं मन ला गोल्लर होही कहत रहेंव दाई, एमन तो नौ छठहा बछवा हे। वाह रे, वाह रे, कइसे रेंगना हे, तोला रस्ता बात ह घलो पता नहीं हे रे। ए, हमर गांव में आके हमला उंगली दिखाबे। अच्छा। हमर गांव, हाँ। हमर रोड, हाँ। हम जेती पाबो तेती रंगबो। ते कोन हस बोलने वाला? ए हाँ, सोझ बाय तो रस्ता म जा रे बाबू, मैं बता दे रथों। ते हमर मन से फालतू ते बहस मत कर। ये ज्यादा बात झन कर। हमर गांव हमर चलथे। अच्छा। अउ लइका से लेकर सियान तक डरथे। हाँ, तो तोर गांव के मन तोला डर्रात होही। हाँ। हमला ते मत डरवा, समझे ना? ए चोर कहात रहे बेटा मन, इही मन हवे चोर। हाँ, अभी पता चलेगा। कहाँ रथो? कहाँ रथो? अरे, हमन वहाँ भाटा गांव रथन। भाटा गांव? हाँ। त इहाँ फुग्गा बेचे ला हो? वाह रे, वाह रे, तोला हमन फुग्गा बेचे हे दिखथन रे। अउ ये टूरा त मोला अंडा चीला वाला बरोबर दिखत हे। हैं? ते हाँ, उल्टा पुल्टा बात झन कर रे बाबू, ते कहाँ जात हस, ते सोझ बाय तो रस्ता म चल ते। ए! अच्छा। उल्टा चोर कोतवाल को डांटे। अरे। तेरे कहे कुल्लू पट्ठा घुघुआ के नाती बात करता है बेटा। अभी पता चलेगा। ए, ठाकुर राम, अरे, एहा कोतवाल हरों कथे इहाँ गा। हाव। अउ हमन ह एला नी पहचान पात रहेन। हाँ। अउ हमन जेन काम से आहन, वो काम ह तो वइसने सन सियान से बनतिस। हाव, सियान से बनही गा। है नी? हाव। ए, कोतवाल भैया। काय? अरे, आत, आत, आत गा। का होगे? अरे, हाँ? हमन तोला नी पहचान पात रहेन भैया, ते हा कोतवाल हरस गा? नहीं, इहाँ चोर हों, चोर। तोला बरदी नी दिखत हे? अरे, अब कइसे करबे भैया, आजकल कई झन मन इसने करिया ड्रेस घलो पहिरे रथे। हाँ। त हमन उही पाय थोड़ा धोखा खा गे रहेन भैया। हाँ, हाँ। तो हमन ह जेन काम से आहन ना, हाँ। वो काम ह शायद तोरे असन सियान से बनतिस। का काम हे तेला बता सियान। हाँ, हाँ। अरे हम तो बड़े बड़े काम बनाहन जी। अइसे ना? अरे हम तो बनइया चनियार हैं। अच्छा, अच्छा, त हमन ह इहाँ ना, हाँ। अरे लइका देखे के नाम से आए रहेन गा। लइका? हाँ। लइका भर नहीं हे दाऊ जी हमर गांव का। अरे। लइका भर नहीं हे दाऊ जी। अरे त मोला तो मोर संगवारी बताए रहिस गा, तुमन तीरगा म जहू त उहाँ फरक नहीं खाए कहिके। अरे कते बताइए तो नहीं जाने यार। हमर गांव के हम सियान, हाँ। हमर गांव काकर घर के ठन शेरी, काकर घर के ठन पठरू, हम सब जानथन दादा, लइका भर नहीं हे दाऊ जी, लइका भर नहीं हे। ए कोतवाल ह मोर बात ला नहीं समझ पात हे का? हाँ। अरे लड़की गा? हाँ, लड़की हावे ना यार, तहूँ। अरे त उहीच ला त हमन कहत हन रे भैया। अच्छा। अरे हमर असन सियान मन ह, हाँ। ओला काहे सियानी भाषा में एक लइका खोजई कहि देथन। अच्छा, अच्छा, त तुमन लड़की देखइया? हाँ, लड़की देखइया। त तोरे बर हरे का? अरे नहीं भैया, हाँ? अरे मैं बर बिहाव वाले आदमी हरों गा। अरे। ए दे बाबू बर हरे। अच्छा, अच्छा, ये छोकरा बर? हाँ। ते ये बता सियान, हाँ। ते ये टुरा बर लड़की देखे ला हस? हाँ। अउ मैं देखत हों, वो जतिक बेर के आए, ततिक बेर के हलू हलू मोबाइल में चिपके हे। काकरो सन सेटिंग मेटिंग हे का ओकर? अरे, बंद कर ठाकुर राम। हाँ जी, हम सियान होथन, हम सब जानथन। आजकल कोई ज्यादा कोंटा कांटी में बात करिस, समझ जा सेटिंग वाला हे। कोई आधा घंटा ले उपराहा गोठियाइस, समझ जा सेटिंग वाला हे। ए, कोतवाल भैया। काय? अरे, वइसन बात नो हे गा। हाँ। अब भाई ते तो जानत हस, आजकल नान नान लइका मन ह मोबाइल चलात हे, हाँ, हाँ, है ना भाई? हाँ। अब ये ततिक बड़ सज्ञान लइका हरे, हाँ। एकर कोई दोस्त यार के फोन आए रिहिस गा, हाँ। ओकर साथ में वो बात करत रिहिस हे। हाँ। लइका बिल्कुल सीधा साधा हे, हाँ। बिल्कुल साफ सुथरा हे। एकदम साफ का। हाँ। पतंजलि साबुन में नहा का हे। ते कोई जगह गोठियाए रहे, का कर रहे थे? हाँ। वह लड़की देखइया हे जी। लड़की देखइया हे? हाँ। कोन गाँव के रे? वो निकल के भाटागांव बी। भाटागांव? बी। अरे, हैं? भाटागांव बी बोलथे। अरे बड़े बी हे ना यार, समझना चाहिए। बड़े बी हे? हाँ। अच्छा ये बता। हाँ। लड़का बने देखे रे? लड़का तो एकदम टिप टाप हे गा। ऐसे? फेर एकच कनिक नहीं, हाँ। मोर डींगा टाइप के लगिस हे। बरोबर लगिस हे। अच्छा, ओकर संग कोई सियान हे? हाँ, सियान धर के आए, सियान धर के आए, आओ। अच्छा, हाँ। बस सियान ले पूछबे ते, हाँ? हाँ। कि लड़का मन के भाई होथे? अच्छा। लड़का कतक पढ़े? हाँ। लड़का जमीन जायदाद हैसियत कितना हे? अच्छा। इतना तो पूछ के, हाँ। बने बने होथे घर में लाबे, हाँ। ते विदा कर देबे ओकर। ये दादा, यहू एक झन मनखे हे। दुनिया के मन कथे, अउ सगा आय त कम से कम घर डहन ला दादा, जादा नहीं चाहा पानी ल पी लिही कथे। त ये उही डहन पूछ, अउ जमा ते टुरी ल धरा के बिदा करा दे का। हमला काहे पूछ देथन हे। ए सगा, ए सगा। बुलावत का गा? रहत बे। हेलो। बुलाथे का गा? आजकल के लइका मन इतना उदुर बुचका, इतना उदुर बुचका, बुलाथे का गा? काकरो टूरी अकतात रे? हैं? तोला अतिक जल्दीबाजी रिहिस होही बेटा, ते कोई टूरी धर के उहरिया भाग देथे। हेलो। बुलाथे का गा? मोला जादा बर्दाश्त नहीं हो दाई, मैं बता देथंव। ए ठाकुर राम, अरे ते ह काबर आगो आगो बोलथस गा? मोला सियान बरोबर ला ले हस, तिही गोठिया डर। ले, वो लइका हाँ, लइका जात हे, लइका जात हे। बुद्धि तो आएगा। सही बात हे। ए सियान। हाँ। ए लइका मन के भाई होथे? लइका हा एके झिक हरे गा। वाह, जम गे, जम जम गे, जम गे, जम गे। हाँ, हाँ। हाँ, हाँ। अउ रहा तो, हाँ। ए लइका जमीन जायदाद कतिक हे? एकर जमीन हा 10 एकड़ हे। वाह, जम गे, जम गे, जम गे यार। बिल्कुल जमा कोतवाल। अउ रहा तो, हाँ। ए लइका कहाँ तक पढ़े हे? ए लइका हा 10वीं पास हे। वाह, तो जम गे। डारे ना रे ना ना ना, ना रे ना रे ना ना, डारे ना रे ना ना ना, ना रे ना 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 ना। अरे, हैं? अरे भैया, ये जो भेंट पलेगी काम हे ना, हाँ। अरे वो हा जब संबंध बन जही, हाँ। तहन वो तो भेंट पलेगी होबोच गा। अरे, मैं कहत रहेंव, एक तो ड्यूटी वाला आदमी, हाँ। कोन जनी बर बिहाव बर रहूं धुन नी रहूं, तेकर ले समधी भेंट ला हो जाते कहत रहेंव। अरे नहीं रे भैया, हाँ। अरे ते हा सबो वो करके कारोबार ला ते बनाबे, हाँ। अउ शादी बर तिही नी रबे त कहाँ मजा आही गा? अइसे कहा? तोला रहे लगही भाई। हाँ, ले तो ठीक हे सियान। हाँ। मैं एक बता के आत हूँ। अइसे? तब तक रहे। अच्छा, हाँ, ले चल बता का। ए दाऊ जी, ए दाऊ जी। अच्छा, पूछ रे। पूछ रे। अच्छा, ये बता। हाँ। लड़का मन के भाई होथे? लड़का मन? हाँ। लड़का एक के झक। एक के झक? हाँ। अरे वाह, जम गे, डरना। अरे, चुप भैया रे। मोला ज्यादा खुशी हो गे। अरे, मोला चुप देबे। अच्छा लग गे खुशी हा। ब्यूटी भाई। ब्यूटी। लड़का एक झन हे। एक के झक। जम गे का रे? वाह, मैं पहली से कहा था। हाँ, वो वैसा क्या? इतना खुद नहीं होना चाहिए। अरे, ये तो बंद हे। लड़का एक झन हे। एक झक हे। अच्छा बता, हाँ। लड़का कहाँ तक पढ़े हे? लड़का? हाँ? चार क्लास के आगे। बाप रे। एक चौक चार। मतलब मोर लड़का भी कॉलेज करत हे। तीन और एक चार। मतलब एमए बीए का लड़का हे? आय? एमए बीए हे? नहीं का। हाँ जी। 10वीं जी। ये काकर ज्यादा होता रे? त तोरे नोनी के लग ज्यादा हे कहत हों। तोर नोनी के लग ज्यादा हे क्यों? खैर, पढ़े लिखे ऊंच नीच होत हे। हाँ, हाँ। वो तो आजकल नोनी मन ज्यादा पढ़ रहे गा। जल्दी कर। वो मैं पहले के लिए कहा था हाँ, भाई। एक बंद हे। मगर मुंह में चढ़ा हे पुता। बंद हे। ब्यूटी भाई। ब्यूटी। खैर, पढ़े लिखे ऊंच नीच होथे। हाँ। अच्छा, ये बता, हाँ। लड़का के जमीन जायदाद हैसियत कितना हे? जमीन जायदाद? हाँ। 40 एकड़ के ज्यादा। बाप रे। चार अउ शून्य। मतलब मोर 50 एकड़, 40 एकड़ के ज्यादा मतलब ओकर 90 एकड़। आई? 90 एकड़। नहीं गा। का गा? 10 एकड़ जी। 10 एकड़ हे? वाह रे हरामखोर। ये दाई। कभी आईना में शकल देखे हस? हमर दर्पण फूट गे दादा। दर्पण फूट गे। मैं कोनो जानथस ना? हाँ। ये एरिया पूरा दाऊ हे, दाऊ। हाँ। ये गांव के दाऊ। हाँ, दाऊ। दो कौड़ी की लड़की देखने वाला, जमीन में रेंगने वाला गहरीन कीड़ा। गहरीन कीड़ा बरोबर। वो लड़की देखे वाला हो रे? हाँ। कहाँ राजा भोज, कहाँ गंगू? चल ले! कभी जमीन आसमान एक हो सकथे का? हो सकथे का? दो कौड़ी लड़की देखने वाला, जमीन में रेंगने वाला कीड़ा। बर कोई जगह कानी खोर भी लिखा हूँ बेटा। हाँ। ये दाई मैं का करों दाई, मैं का करों दाई, ये दाई मैं का करों दाई। टूरा बटबटा गे दाई, टूरा बटबटा गे वो। ले बाबू, पथरन छाती लदक दे रे, छाती पथरन लदक दे बेटा। ए सियान, हाँ। हमला क्षमा करो भाई। हाँ। हम लइका ल नी अमर सकत हन। हाँ। लइका ल पठौंधा म टांग दे देते। अब देख कोतवाल, हाँ। अरे, एमे क्षमा करे वाले अइसे कोई बात नहीं हे गा। हाँ। अब तोर काम ला तो करे हस रे भाई। हाँ। अउ जमना नहीं जमना सब ऊपर वाले के हाथ बात। ऊपर वाले लिखे हे साहब। अरे, हाँ। जब तक के ऊपर वाले के कृपा नहीं रहे, हाँ। तब तक के संबंध ह नहीं बने गा। नहीं बने दाऊ जी। है ना? हाँ, हाँ। अब कइसे करबे कोतवाल, हमर मन के तब लइका खोजे चलते हे। हाँ, हाँ। है ना भाई? हाँ। अउ अब यह नहीं जमिस, हाँ। तो खैर, अब कोई दूसरा जगह पता कर लेबो। हाँ, हाँ। है ना? हाँ। त ले कोतवाल, हमन ह निकलथन। नहीं, नहीं जी, नाराज हो गए यार, तुमन नाराज हो गए। अरे नहीं भैया, एमे का नाराज के बात हे? तुमन नाराज हो गए जी। देखो भैया, हाँ। कहत लागे हमर तिरगा गाँव, हाँ, हाँ। अइसन गाँव बरोबर एकर आसपास में गाँव नहीं हे, समझे? अच्छा, अच्छा। हमर गाँव में जो भी सगा आथे, मेहमान आथे, हाँ। हमर दीदी मन सुंदर खीर, पूड़ी, बरा, सुहारी, या वा, एव तेव, हाँ। रंग बिरंग खवा के विदा करथे दादा हो। हाँ, हाँ। एक तो बने समय में आ गे हो रे। हाँ, हाँ। आज हमर गाँव में अष्टमी मनाएन, बढ़िया हुमन धूपन कराएन। हाँ। हमर दीदी मन मस्त खीर, बरा, सुहारी रांधे रहिस हे। अपन दू दू ठन दे हे सब झन ला। एक एक दोना खीर। हाँ। अब खीर मन तो उरक गे हे दादा। हाँ। समझे, सब नाचा वाला मन चहेट दे हे सब ला। अच्छा, अच्छा। हाँ, मस्त साग तको रांधे, साग मन तको उरक गे। अब आ गे बाबू हो, तब एक आध दिन जादा नहीं, करही मरही पूछ के खा लूँ। खा लो तहन चलहूँ दादा। खा लो तहन चलहूँ। देख कोतवाल, हाँ। अरे, ये खवई पियई काम हा कब बनथे? हाँ। अरे, जब संबंध बने बने जुड़ जतिस ना, हाँ। अउ खातेन ते बनतिस गा। हाँ। अरे, हमन हा सगा घर गे नइ हन। हाँ। अरे, लइका कइसे तेला देखे नइ हन। हाँ। अउ ते खा ले के जिद करत हस ना कोतवाल। हाँ। हमन ला शोभा नइ देत हे रे भइया। हाँ। हमन निकलथन जी। नहीं, नहीं, नहीं। बरा ला राजेश जी, बरा ला राजेश जी। 3 किलो बरा बोरे हंव, 1.5-1.5 किलो के हिसाब से खा ले भइया। मोर पतरी फेंका जही जी, 50 रुपया के डिस्पोजल मंगा तो हम खा ले बाबू। अतनी अतका मत का खा ले, अतनी अतका मत का खा ले जी। अउ तभे मोर आत्मा मानत हे, खा ले बाबू, खा ले। ओहो। खा ले, खा ले। यहाँ का जिद करइया ठाकुर राम? हाँ भइया। हमन जिद करके खवा देथन ना बड़े दाई हमर गाँव में। हाँ। अब खैर गा, वो बात तुम्हर गाँव के व्यवहार बढ़िया हे भइया, अब जिद करथो त अलग बात हे, लेकिन हमन ला जमते नइ हे ना कोतवाल। नहीं, खाहूँ तभे जमही जी, तभे मोर आत्मा मानत हे। कइसे करबो ठाकुर राम, बेहद घलो जिद करथे कोतवाल हा। हाँ। अब कोतवाल भी अतिक जिद करत गा। हाँ, हाँ, हाँ। अउ समय घलो हो गे हे खाना खाए के। हाँ, होय बर हो गे। अर्जुंदा म नाश्ता करत रहबो। ना, फोकट 2 पइसा बाँच गे। हाँ। एकर ले, हाँ। एक आध कौरा खा लेथन रे। ए बा, आ ना रे, आ। आज दूसरा ये कौन? हाँ, नइ लागे। खीर वा काजू किशमिश डारे ना। हाँ, नइ लागे। तेरे कहे के लड़की देखने वाले, आज के बाद तू ये हमर तिरगा गाँव आबे ना बेटा, तोर गोड़ ला टोर के मैं पैर में धरहूँ, मैं बता दूँ। तेरे कहे खत्तू, भग, भग उठा। ते अर्जुंदा म मिल अभी। चल भट्टी मिल, भट्टी मिल, चल। ते मिल। ते चखना डिस्पोजल लग रखे। तेरे कहे लड़की देखने वाला, मोर दिमाग खराब हो जाथे अइसन के देखे। हाँ। वाह रे, वाह रे। या। त इही हा तोर गाँव के व्यवहार, इही संस्कार हे रे। इही त हमर गाँव भर के मोहब्बत हे। अच्छा, त ते हमन ला अइसने अलवा जलवा आदमी समझथस का रे बाबू? ये दादा, एकर भूपेश बघेल तक पहुँचे का दाई? का? वो हा भूपेश बघेल हमर बिल्कुल घनिष्ठ कका हरे रे। दादा, वो तो हमर गोतियार हे, गोतियार। वाह। समझे? तोर कइसे गोतियार हो जाही रे? हैं? तोर कइसे गोतियार हो जाही? अरे हमन गोतियार हे, हमन ओती। ओहू बघेल लिखथे, हमू बघेल लिखथे। अच्छा, अच्छा। समझे? ओ मात्र खाली बघेल लिखथे, हमन तेली बघेल लिख देथे। समझे? ओ तभी हम, हाँ, नम्मी पितर बर एगो नेवता दे रहे हम यहाँ। वो बेचारा आवत रहिस बघेल हा, वो बेचारा साइकिल पंचर होके तीन हल वापिस चल दिस। समझे? वाह रे कोतवाल, तोर तो बात हा अइसे चलत हे कि जाना मानो एकदम घनिष्ठ तइसे। एकदम। मैं हा मोर गांव में जा ले रे बाबू, तोर गांव के बारे में अइसे पेपर आउट करवाहूं, जतिक पेपर छपथे ना, हाँ। दैनिक भास्कर, हरिभूमि पत्रिका, हाँ। कि ये गांव के वातावरण सही नहीं है कहिके, हाँ। तहाने तोर गांव में कोन ह लइका देखे बर आही, तोर गांव के लइका मन के कइसे बर बिहाव होही ते पता चलही। अरे ले ले, जा, जा, जा। अभी ये गांव टेटकू जियत हे, तोर हमर गांव के नोनी मन के चिंता पर हे ये, हैं? हमर गांव के लइका मन बर हम छांट-छांट के लड़का लाबो। का डॉक्टर, का इंजीनियर, का सिसका कर्मी हे। एसो के राम नवमी अक्ति भांवर फिक्स हो गे। इहिचे गड़ही एक ठो मड़वा, अउ गांव भर के नोनी ल भौंरा के बिदा। जाओ अपन अपन घर खाओ कमाओ मंजा करो अउ शंख बजाओ, अइसे कहिके। वाह रे कोतवाल, तोर तो बाते बात में मतलब सब चीज अइसने हो जाही ना। हाँ जी। मैं हा सराप दे जहूं रे बाबू, समझे नहीं? अरे। हाँ। त ते भट्ठी वाला जी। वाह। हैं? ते भट्ठी वाले सराप समझथस रे? अरे, महूं कहा तो बूंद बांध धरे का, त तोर कइसन अरे, सराप? मैं दिल से सराप दे जहूं। यहाँ क्या वाले? हाँ। अइसन मोर डिस्पोजल में नहीं हम आ जागा। तोर दाऊ ला अपन धन के बहुत घमंड हो गे ना। हाँ। एक दिन घमंड के घर ह खाली हो जाही। हाँ। जब अइसे मौका परही ना, हाँ। त कोई गरीब घर के कंझारा टुरा सन में उढ़रिया भागही, हाँ। अउ दाऊ के नाक में चूना लगही, तोरो नाक में चूना लगही। अरे ले, ले, जा, जा, जा। हाँ, ले जात हूँ। अतिक हमर दाई महतारी मन हमर दाऊ गांव सियानी ल देते हे। ओकर नाक में चूना लगही त देखत रहू दाई हो। अइसे आश्रम पहुंच दू दाई हो ना। तेरे कहे के लड़की देखने वाले। हाँ। भाग गे, भाग गे। का कोन लड़की देखने वाला? का? दाऊ लड़की देखी हो? हाँ। ओ सियान धर के आए थे। हाँ। और से इतना बातें बात करत रहा है। हाँ। समझे? मोला ज्यादा बर्दाश्त नहीं हो। हाँ। मोर दिमाग खराब हो गे। अइसे धरे, खराब, खराब, खराब। अरे बाज में टोटा भी अलग हो जाए। नहीं, मैं बता भर होगा। बड़े मार देता है। नहीं, एक के नहीं मारे हो। हाँ। अउ वो टुरा नहीं डर के मारे भागत रहा नहीं। हाँ। ओकर गोड़ लाग गे। गोड़ लाग गे। ओकर अंगठा म नहीं। हाँ। लुहू आ गे, लुहू, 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 लुहू आ गे, लुहू। लहू बोले जाते। हाँ, उसना आ गे। हाँ। जो भर्री खा के प्राण देखे ना, हाँ। ओला पर गश्त लगा पर गरु गाय नहीं कहे ना। अच्छा। हाँ, ओला जाते। ले, ठीक है। कांदी कचरा लूना मना हे, भाजी पाला टोरना मना हे। कोन कांदी लुवइया ते हम देखबो सपट के। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।